বেটা হ্যাঁ বাবু কেনকা ছাবা দবা দা বুঝাছ কহ ছিও এমর ওমর নাই যা তো বাতে হাম আপনে সব কাম করলেম না তো তু কইলা ওতে রহিছো কাম কাম করি তা আপনে সে রহি যা কাম মে ভিড় যায় মাই কে সমঝাবে ছি সে মাইও না বুঝিছে না তু বুঝিছো কাম রহিছে পড়ল কাম করে কে মন তো ভ যায় তো হাম আপনে হাম কোহে কাম হব হাম আপন কাম আপনে করব তোরা কহ ছিও কাম করে কে লাগি দেখো তো কেতে দে হাত দুখাইছো বুড় হয়ে গেলা তু তু আব কাম করে বলা যা দোসর দেখা নাই ছি যে বাপ রাজি ভরি দিন চৌরি চাচর মে খেত পথার মে আর রহে ছি দোসর ঘর বাড়ি কে গুলামি করি তো ওহ না ছি ওই সোচ কে তো হম বিয়া শাদী না করি ছি আ না হামরা বুতে হত দেখো তো কেতে তু আব লাইটো গেল ছ মার এহনে দে ছল এহনে দে ছল পহলে তো চলিত রানো হ ধরতি রহি দল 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 কর আব তো পুরে কে রাতে পাতা জাগা হি ঘরে বৈঠ কে রহা হম আপনে সব চিজ করব রৌদা মে চল যাই ছা বুড় ভে গেলা হক মে লাগি ছা শরীর তোরা সাথ না দেই ছো আর তব তু কাম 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 আর কাটতে কাটতে তোর মন খারাপ করলেই ছা দু রুপয়া কে কাম না করে ছা দু রুপয়া কে দবাই তোরা বানিয়া লাগে মাই দেখেছি মাই রয়েছি তোরা সে বেশি তো মাই পরেশান রয়েছি কত গেলি নেই গেলি আমরা তো কি কহিয়ে টেনশন হইতে রয়ে যবে কত হম ঘর সে বাহার নিকল যাই তো তোরে সে পর ধ্যান রয়ে কি আমার বাবু মাই কেনা হই গুয়া লাগে গেল হে খেত মে গুয়া লাগে আই তো গু হে ভগবান আই অতি তো পুরগো কে হম নওয়া কি কে বাত কইছি উ কইলা গুয়া লাগে যায় ছে হামরা হাত মে ঘুন ঘুন লাগে না হাম আপনে গুয়া ফেকম না খেত মে চল যাই হম আপনে সুতকে উঠতে আজ গুয়া ফেকে তো না হইতে তো সব কাম তুই কলে বা থাক যাই ছে তোরা সবকে যে মন খারাপ হয় তু বাবু কে মারে দেহ হাত দুখাই ছি দেহ গরম ওকে বাবু একে রলি জন্তি তো হম ও কাছে হম তোরা লাগি মায়া লাগ যায় হামরা লাগিলে চল গোর হাত ধো তোরা তো রই জু খালি কহিত রই জু কি মাই তু নই কর হম অপনে সব চিজ কর লে ইহে বাত রই যে হম বাবু কে সমঝাবি তো তোরস দেখি তো তোর দেহ ও কাম কাজ করে কে তে কথা তো বাবু রে বেটা বড মায়া তো করে ছে হম বুঝি এগো মায়া হামরা করে কথি কথি তু কিছু নি জানি তো খালি তোরা রহে ছু উহে বাত উহে বাত परेशान भ गेल छी तोरा सबसे हम न हम पूछी छी तोरा सबके कथी कुदया करै छी कोनो चीज के तकलीफ दै छियो दै छियो बाबू के हम अपने सब चीज करै छी नहीं नहीं से तो नहीं दै छा लेकिन कहना है उन करो सही बात है तेरा बियाह शादी जे बहुत हो रहा तो बढ़िया रहत हमरा बियाह शादी हो जाते से पर न देखी छौ अहि और रोज देखो त काटा के पुतौ के कते देखी छी हमरा ओना बुते नहीं होतो हमरा ओन बहु के गुलाम आ मौगी के गुलाम हमरा बुते न हो तू माय गोर लगे छु हम बियाह ती आबी छोड़ दे हम 4 साल 5 साल के बाद में करब एते माया कैला से कोनो होत बियाह त कर ही पड़तो हां त करबे ना समय होती त हम बियाह कैते मात्र बियाह केहन रहत नै रहत बस दुख दे दे काका काकी के देखी छी केते दुख है आ देखी तो उस साला के हमरा पीट लहरिया काका के बेटा जे उछरा देखी छी ओकरा
बहु के एनी टाइम रह छी गुलामी करी हमरा बुते उ होत नै नै सुन ला उ बात सब छोड़ दे ना आखिर बोलने आ जाय छी से तू जानी छी बुढ़िया देखी तू जवान बेटा हमर छी आ तू तेल लगा के जत हमरा नै नी पता हमरा निमन लगी जे हम माई बाबू के सेवा करै छी नै नै हमरा त सेवा कर कोन गांव के रहतै केहन रहतै घर में की करतै नै करती यही हम केते एग्जांपल दियो काका के पुतौ के देखो अही ओई के तरी जे एगो तू मौगी के देखो त केना रहली मानित बेटा के बियाह होइ छै माता जी के छोटा सा खाना न दै छै सब नहीं होइ छै तू ओना ले पूछ बियाह कर होइ छै हां और में रहते घर नहीं रह छै तू करते हम बाहरा से लबे बाहरा से लबे छै हमरा बुते न हो तू जो हम के आते ओ कहै छले ओ टोल वाले से ले के एक ठाम पर कंट्रोल वाले लड़कियों के देख ले कि भीतरे भीतरे ये सब कथी के तोरा सब के चढ़ा दे उनको भी बड़ी प्रेस करे छे तू सब हमरा जाय छले त के ये लड़की पर चिकन पकड़ दे देख लिए तू हां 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 बहुत बढ़िया है लड़कियों देख ले कि रास्ता पर जाय छे हम बचा के दे देखियो देखियो रे मतारे के तो कुत्ता बे देखो कुत्ता तो हुआ हां कथी हम कहियो हमरा त कुछ समझ में ना भी तोरा सब के हमरा बुझाइए हम सेवा करी छी त तोरा सब के ना बढ़िया लगे बुझे कि हां बढ़िया लड़की हां जाली बढ़िया लड़की तोरा सब के जे मन होय छै से करा ले कथी कहि हम बस जो जाय कह दै छी आओ बियाह नहीं करबे त हम तोरा से बचबौ नहीं हां कह दियो ठीक कह लिया हां एकरा हाथ के हम कुछ नहीं पानी नहीं पी तोरा हाथ के हम पानी नहीं पीबो हां जे माय कोना नहीं बोल बुझले कि न तू जे कहबे से हम कर बुझले बियाह के बात कर से त ले कर गजो कर भी है ना कर भी लेकिन खुशियो नहीं तू जे कह जे पानी ने पीबे नहीं पजबे हमरा कुए से फटा के कना ये बुझाए भोका से पैर के कहि हमरा कते कना ये चले बियाह नहीं कर तोरा सब के जे मन से कर हम बियाह कर भी भले ना भेल हां आप खुश भेलिया हां खुश भेलिया ले ठीक है हां अब बात कर हां